संगवारी हो, आत्मानंद स्कूल के लइका मन यहाँ पर बैठे हावे। लइका मन में कतना जुनून हे, कतना उत्साह हे, आओ ओकर मन ले जानथन। कैसे लगत नोनी यहाँ आके? मजा आथे। का नाम हे तोर? मीना साहू। कहाँ ले आए हस? कृष्णा नगर। यहाँ मन के, यहाँ जो जवान मन के हे, उकर मन के अस्त्र शस्त्र देख के कैसे लगत हे? बने लगत हे। अउ का कुछ सीखे बर मिलिस? अभी देखबो तो सीखे बर मिलही। कहाँ से आए हो गुड़िया? विकास नगर गुढ़ियारी से। का नाम है आपके? अपूर्वा साखरे। कैसे लगत हे यहाँ आके? बहुत अच्छा है। अउ का कुछ सीखे बर मिलत हे? बहुत कुछ सीखने मिल रहा है यहाँ पे हमें आके। भारतीय संस्कृति के बारे में सीखने मिल रहा है और हमारे फौजी के बारे में मिल रहा है। अच्छा, जब आप मन यहाँ के अस्त्र शस्त्र देखे हो तो आप मन ला कैसे लगे? बहुत अच्छा लगा हमें देख के सब। बड़े होकर इंडिया आर्मी में जाऊंगा। अरे वाह, वेरी गुड, बहुत अच्छा। माता की जय। बढ़िया। सेना मन ला मैं टीवी में देखत रहे हूँ, यहाँ फेस टू फेस देखे में और जो भी चीज़ वहाँ होथे वो सब ला देखे में मोला बहुत अच्छा लगिस हे। और एक बार मैं हा धन्यवाद देना चाहत हूँ। कौन ला? छत्तीसगढ़ शासन ला, जो ये सब चीज़ के आयोजन करे हे। का, बड़े होके का बनहू? मैं बड़े होके आईपीएस बनना चाहत हूँ, अब पता नहीं। अभी कौन से क्लास में हो? अभी 11th में हूँ। चलो ठीक है, हमर शुभकामना है, आप बनो। ठीक। संगवारी हो, एकर लंबाई 6.6 मीटर हे, चौड़ाई 2.7 मीटर हे, 2.8 मीटर हे। ऊंचाई यात्रा के दौरान 2.3 मीटर, फायरिंग के दौरान। मोर नाम विद्या देवांगन हे, मैं नवीन कन्या महाविद्यालय म पढ़थव अउ मैं बीकॉम सेकंड ईयर के स्टूडेंट हूँ अउ एक एनसीसी कैडेट भी हरों। कैसे लगत हे यहाँ आके? यहाँ आके तो बहुत ही अच्छा लगत हे। यहाँ के एकता, अनुशासन, यहाँ के व्यवस्था प्रबंधन कितना सुंदर हे। पहली बार ये कार्यक्रम होए हे, का कुछ सीखे ल मिलत हे? यहाँ तो सबसे पहली एकता देखे को मिलत हवे, लेकिन कितना सुंदर यहाँ के मैनेजमेंट है। यहाँ के मैनेजमेंट कितना सुंदर है कि यहाँ से व्यवस्था एक भी इधर से उधर नहीं होए। यहाँ के जो अस्त्र शस्त्र है, ओकर बारे में जानकारी ले डाले हो? अभी नहीं, अभी हमन टेंट विजिट नहीं करे हन, अभी जाबो टेंट विजिट करे बर। हर समय टीवी में देखत आत रहेन, मोबाइल में देखत आत हन, आज फेस टू फेस देख के कैसे लगत हे? बहुत ही अच्छा लगत हे। हमन एनसीसी कैडेट होए के बाद हमन ला इतना हर चीज़ देखे ला मिली, अउ एखर से गर्व की बात अउ का हो सकथे कि हमर रायपुर शहर में इतना हर चीज़ मिलत हे।